नमस्कार साथी सब, स्वागत है अपने सबके अपन मैथिली टेक चैनल के ताज़ा एपिसोड में। साथी सब चैनल में नया छिए तो अत सब्सक्राइब कर दियो और आही के बगल में घंटी के निशान के दबा के ऑल के ऑप्शन में टिक लगा देवे ताकि नया नया वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले अहाँ तक पहुँचे। धन्यवाद। साथी सब, यदि अहूँ सब इमो चलाबै छै या कोनो भी इमो अकाउंट के अहाँ चलेनाइ छोड़ दै छै अथवा कोनो कारणवश अहाँ के इमो अकाउंट बंद भ जाए और जैसे अहाँ वो इमो में जैसे जतक भी फोटो सब हालने होबे पोस्ट करने होबे से सब ओनाहिते रह जेते। या यदि अहाँ वो इमो के यूज नहीं करे छै तो अहाँ के इमो अकाउंट के डिलीट कर देना एकदम बहुत बढ़िया बात है अपने आप में। तो साथ ही सब ओकरा कैला डिलीट करे चाहिए। तो यदि अहाँ सब डिलीट नहीं करबे तो वही इमो के फोटो यदि कोनो भी व्यक्ति कोनो भी साथी यूज करके जैसे दोसर फेक इमो अकाउंट बना के यदि कोनो भी व्यक्ति के परेशान करे तो अहाँ के फोटो के वजह से प्रॉब्लम अहाँ के बहुत बड़का भ सके। तै द्वारे जैसे कोनो भी आदमी कोनो भी साथी सब यदि इमो अकाउंट बनैने छै यदि जैसे ओकरा बंद करला चाहे छी तो ओकरा डिलीट कर दियो, तभी जैसे ओकरा चलनाइ छोड़ू। तो साथी सब ए वीडियो में हम अहाँ सबके इहे सिखाएब कि केना के जैसे अहाँ अपना इमो अकाउंट के डिलीट कर सके छी। तो साथी सब चलो वीडियो के प्रारंभ कर दै छी। लेकिन साथी सब वीडियो शुरू करे से पहले अहाँ सब मित्र सब में एक अनुरोध है कि अपना मातृभाषा के चैनल से और वीडियो बनावे में बहुत मेहनत और समय लगला के कारण से हमार मेहनत केरा नहीं जाए, तैसे वीडियो के लाइक बटन जोर से दबा देवे। तो साथी सब चलो वीडियो के शुरू कर दै छी। साथी सब, यदि अहाँ सब इमो अकाउंट के डिलीट नहीं कर के रखे छे तो अहाँ के बाद में विभिन्न समस्या भ सके। अहाँ कोनो भी इमो अकाउंट नहीं चलबे छे तो ओकरा परमानेंटली डिलीट कर दियो ताकि अहाँ सबके पछि जाके कोनो समस्या नहीं होते। यदि नहीं डिलीट करबे तो अहाँ के फोटो के यूज करके दोसर आदमी अहाँ के कतो फंसाब सके। तै द्वारे साथी सब सबसे पहले अहाँ सब कथी करबे, अहाँ अपना इमो अकाउंट में जेबे जे इमो के डिलीट करला चाहे छी तकरा जस्ट अइले प्रोफाइल के आइकन में टच कर देबे। ओई के बाद में साथ से अइले सेटिंग के आइकन में टच कर देबे। ओई के बाद में कथी करबे, इमो अकाउंट के सेटिंग अइले देखे छे जस्ट अइले इमो अकाउंट के सेटिंग में जेबे। अइले अहाँ सब विभिन्न सेटिंग जैसे अइले देख सके छी तेनाहिते चेंज फोन नंबर, चेंज निक नेम, रिक्वेस्ट अकाउंट इन्फॉर्मेशन, मैनेज डिवाइस, लॉग इन टू अनदर अकाउंट, डिलीट इमो अकाउंट के ऑप्शन अइले जैसे लास्ट में अहाँ सब देख रहल छे। जस्ट अइले कथी कर देबे, डिलीट इमो अकाउंट के ऑप्शन में एक बाजी टच कर देबे। ओई के बाद में अइले जैसे अहाँ क्लियर कैच सेहो कर सके छी। ओई के बाद में नोटिफिकेशन सेटिंग के जैसे सेहो मैनेज कर सके छी, हेल्प एंड फीडबैक सेहो अइले से पठा सके छी। तेनाहिते चेंज फोन नंबर कर सके छी। तेनाहिते लास्ट में अहाँ सब देखे छी अइले डिलीट अकाउंट के ऑप्शन देने है। जस्ट कथी कर देबे, अइले डिलीट अकाउंट के ऑप्शन पर टच कर देबे एक बाजी। ओई के बाद में अहाँ सब कथी कर देबे, अइले डिलीट अकाउंट के ऑप्शन पर एक बारी आरो टच कर देबे। ओई के बाद में जे इमो नंबर से अहाँ सब इमो खोलने छे वही इमो नंबर अहाँ सब के अइले दिए पड़ते। तो चलो उहे नंबर जैसे हम द दे छी जे इमो नंबर से हम खोलने छे इमो। तो जस्ट अइले हम अपन इमो नंबर जैसे द के कथी कर देबे, अइले ऊपरी में जैसे ओके कर दिए पड़ते। तो चलो हम सब ऊपरी में ओके कर दे छी। अतः डिलीट के ऑप्शन में एक बारी टच कर देबे ऊपरी में, तो ई डिलीट भए। तो चलो एक बारी डिलीट के ऑप्शन में टच कर दे छी। तेनाहिते देख छी अइले साथ से अइले फीडबैक मांगने कि कैला यदि सब अहाँ सब कोनो कारण कैला डिलीट करला चाहे छी से अइले से अहाँ सब द सके छी फीडबैक। तेनाहिते अइले जैसे डिलीट के ऑप्शन देख रहल छी ऊपरी कोना में, अइले जस्ट डिलीट के ऑप्शन में एक बारी टच कर देबे। ओई के बाद में अइले यस कर देबे तो अहाँ के इमो अकाउंट परमानेंटली डिलीट भ जेते। ओई के बाद में जैसे इमो अकाउंट के फोटो सब अथवा कोनो भी चीज कोई भी यूज नहीं करते अहूँ जैसे एकरा फेरो यूज नहीं कर सके छी। साथ ही सब एनाहिते के जैसे अपन इमो अकाउंट डिलीट कर सके छी। तो साथ ही सब यदि अहाँ सबके वीडियो बढ़िया लगले तो पक्के वीडियो के लाइक जरूर कर देबे। तेनाहिते जैसे साथी सब में शेयर कर देबे वीडियो के। यदि चैनल में नया छे तो चैनल के नीचा में सब्सक्राइब कर देबे आ साथ में घंटी के आइकन के दबा देबे ताकि अहाँ ला नया नया वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले अइते। धन्यवाद।